जोहार होरमा संगी बगारिन। तो नाम एकासे अख़दत का नम्है उराँव समाज नू ई डायन बिसाही बअर की ओझा मती ननर की ढेर बग्गे पैसा मुंजनर या तो एन्देरिम भी ननर की या इन्वेस्ट नन्नर। तो अदी की पैत तुम नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोत और ई सब डायन गुट्ठी एन्दरा हूँ मनी, डायन बिसाही गुट्ठी अदिन तेंगना गही चिहुट ननोत। तो नम्है इन्ना ता टॉपिक रओ डायन। डायन। इदिन नाम एन्ने हूँ बआ ओंगदत कि नम्है ओझा मती नन्नर, है मला। नम्है कुँड़ुख़र नू नाम एरदत कि एन्ने मुरुख ज्यादा मनी, ओझा मती मनी। तो इदिन नम्है कुँड़ुख़र ती नाम एकासे बोंगतोत, अदी ही पैत नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोत। तो नाम बग्गे एरदत का जे नम्है कुँड़ुख़ समाज रई मला, से एन्दराम भी तनी कुना भी बुखार गुट्ठी लग्गिया, नड़ी गुट्ठी बरचा, होले अबड़ा इदिन डायनर गुसन, ओझा मतिर गुसन कानन एकदम बग्गे हन्ने अबड़ा दव बअनर। बहिन एकटे नड़ी भी बरचा तो एन डॉक्टर गुसन मा कादन एन्ने मा घोखनर। अबड़ा चाँड़े एकदम चाँड़े एन्ने हन्ने ओझा गुसन चिलकानर, मतिर गुसन चिलकानर। और उसके बाद एन्देर मनी ढेर बग्गे ढिबा मुंजरी, उसके बाद भी अबड़र गे मल मनी, मा समझ नू बरई, मल बुझुरनर। तो नाम बग्गे एरदत या नमा गे बग्गे एरना नू ख़क्खरई का आजकल टुड़ू बचऊ आलर भी एन्देर नन्नर, ई ओझा मती नू एकदम बग्गे कानर एकदम बग्गे, आलर सोचनर कि दुयोर गुसन एदोम, ओझार गुसन भी एदोम, और एन्देर नू, और डॉक्टर्स गुसन भी कालो। और आखिर नू डॉक्टर्स मेडिसिन चिदस, दवाई चिदस, अदी केरम अबड़ा ठीक मन्नर कना। पहें अबड़र बग्गे विश्वास नन्नर कि ओझास दिम ठीक नन्नर। तो इदिन नाम अख़ोत और इदिन नाम एकासे मुंजा ओंगदत, इदिन नम्है समाज ती एकासे गेच्छा तइया ओंगदत, अदी ही पैत नू नाम अख़ोत अख़ना गही चिहुट ननोत। और इदी ही पैत नू अक्कुन सरकार ढेर बग्गे नियम भी कमचके कि निकिम निंगा डायन बाहर कनर छे एन्दराम बाहर कनर तो कलर की नीन हन्नी गुट्ठिन पुलिस स्टेशन थाना नू कलर की रिपोर्ट गुट्ठिन नना चिआ। होले एन्देर मनो आस गे जुर्माना भी लग्गो 1000 या 3 महीना गही जेल भी मना सकी। एन्ने बहुत बग्गे नियम कमचकी रई सरकार। पहें अदी ही एन्देर ननर ने भी फॉलो गुट्ठी मल ननर, अदी ही नियम गही पालन गुट्ठी ने हूँ मल ननर। तो जे नम्है पद्दा कुप्पा नू रअनर मला, अबड़र के लिए ई छोटा संदेश सन्नी सुना एन मैसेज तइयोन कि ई सब नू मल्ला विश्वास नन्ना और जे नम्है गने घटना घटचकी रई, खुद एंग्है गने घटचकी रई, आ घटना निम्है गने शेयर ननोन और ई सब ओझा मती गही बअर की या डायन बिसाही बअर की नम्है टाइम पास मल्ला नन्ना, अदी ही पैत नू तेंगोन कछनखरो। फिर एकासे लग्गो अदिन नीम कमेंट नन्ना, निम्है निम्है तंगआ तंगआ राय तेंगके और एन्देर लेखा वीडियो चाहिए अदिन भी तेंगके। तो नाम एरदत का डायन जैसे ओझा मती, ई एन्देर मनी नम्है आलर एन्देर ननर मुरुख धरी ई ओझा मती नुम बअर की एकदम खूब धरी कानर अइय्या। ए तनी कुना भी नड़ी बरचा या तो डहरे तले निकिम बरआ हेलरनर तो फलनस ओझास एकटे एरो चोस ले नड़ियारओम कालोम। एन्ने बअर की एन्देर नन्नर अबड़र मल कानर, अबड़र हन्नी तरा मल कानर, मतलब आ डहरे ती हूँ मा बरओर, दूसरा डहरे ती बरओर। या तो इसकान एन्देर मनी के कमारआ काला हेलरनर निकिम, होले फलनस डायना रअदस, आस एरो चोस होले एन्देर मनो एंग्है सुगनी खराब मनो कालो, एन्ने बअर की अबड़र अतरा तले कानर मल हन्नी दव बअनर। तो ई सब एन्दरा हूँ मनी, अक्कुन एरा एन ओन्टा तेंगदन का नाम एकासे नम्है मन्नन, नम्है जे दिमाग रई मला मेद्दोन एकासे सेट ननोत, अन्नेम नम्है मेद्दो सेट मनी। जैसे कि एकासे का नाम एरदत, जैसे नाम एका भी मोड़ गुट्ठी तले कादत, एका भी मोड़ गुट्ठी असन दुर्घटना गुट्ठी मनते मना चिता रहत रई। तो नाम एन्दरा एरदत, या मन नू एन्दरा घोखदत लेखदत मेद्दो नू का अक्कुन एन फलना आ मोड़ गुस्ते कट्टोन, होले एन्देर मनो आ जैसे नाम, नीम घोखा लेवा का नाम बरआ लगदत माखा खेवा 12 बजे रात के। अब 12 बजे रात के बरआ हेलरदत, तो अख़आ हेलरदत का इस्ते कुना असन गेच्छा डहरे नू काना गूटी, आ मोड़ गुसन एन्देर मनी, असन दुर्घटना पर घटना मनी। और असन दुर्घटना पर घटना मनी और अत्ता तले अक्कुन काला हेलरदन, तो एन्देर मनो असन नाद गुट्ठी लगतो, चाहे एन्दराम गुट्ठी लगतो, एन्ने घोखोन चोन, होले आद एन्देर मनो कालो, असन काले, होले आद मनो कालो से अंड़से असन, जैसे निंग्है अपने मन नू घोखचका लेचका दे कि इसन का बरे होले नाद गुट्ठी लगती। तो असन कालर की निंग्है साइकिल तुकना लेखा लग्गो, तो कभी खतरना लेखा लग्गो। आद एन्देर गे मनी नम्है गने, तो अदी से मनी का नम्है मेद्दो नू नाम उक्तादत लेहोदत कि असन कालोन मा, तो नाद गुट्ठी तुक्को या असन एक्सीडेंट मनी, एन्ने उक्तादत लेहोदत, अदी से नम्है एन्ने मनी काली। तो ओझा मती के चक्कर नू नाम तनी मनी भी नड़ियारदत, चाहे एन्दराम भी मनी, होले एन्देर नन्ना रई नमा गे, ओझा मतिर गुसन मल्ला काना। ई बग्गे इदिनुम बआ हेलरकदन और इदिनुम तेंगना गे चिहुट नना हेलरकदन ई वीडियो नू। कत्था कछनखरअर की। जैसे एकासे का नाम तनी मनी अक्कुन नड़ियरदत भी कादत होले एन्देर एन्देर सबसे पहिले नाम होरमर ती ओरे नू एकदम ओझास गुसन कादत कि आस हेत्तोस गुट्ठी चिओस अरा ठीक मल करोस। अरा ओझास भी एन्देर नमा गे सॉल्यूशन चिदस, आस इदिन बादस कि बढ़िया से मंडी गुट्ठी ओनके और फिर आस हेर चेंगना गुट्ठी एन्देरा एन्देरा बअर की आस कम से कम 2-3 हजार ठकदस लेओदस, उसके बाद जा करके नमा गे भी जिया संतुष्ट मनी काली। तो ठकरआ के उसके बाद संतुष्ट मनी काली, या तो बग्गे नाम टूड़ुर बचउर नुम एरदत, कि अबड़र एन्देर सोचनर कि दुइयो गुसन एदना रई, ओन गुसन मा, ओझास गुसन भी एदना रई और डॉक्टर्स गुसन भी एदना रई। तो ई डायन बिसाही एन्देरा हूँ मा मनी, अदिन एन तेंगना गे इया चिहुट ननालदन। तो अन्नेम एकासे का ओन्टा कहानी बेसे तेंगदन, खीरी बेसे तेंगदन, जैसे आद एंग्है गने घटचा केरकी रई। तो अदिन मेना और एरके का इया एन्देर मनी कि ओझा मते एन्देर हूँ मा मनी, एन्देर हूँ मा नन्दस और आद एन्देर मनी, फिर आप एंग्है जैसे जब सन्नी बेड़ा रहचकन, तो सन्नी बेड़ा रहचकन मला तो सरकारी स्कूल नू बचआ काला लक्कन। तो असन बचआ काला लक्कन बस एन्देर मंजकी चा सरस्वती पूजा गही एंगा गे ढिबा चिआ गे हने ख़क्खरकी रहचा, हने 200 रुपया। तो 200 रुपया ढिबा चिआ ख़क्खरकी चा, तो अदिन एन्देर नंजका चिकन मला लेले काला लक्कन, लोरकुड़ी असन चीना रहचा इसी चलते। तो काला लक्कम हने डहरे नुम एम चार गो संगेर काला लक्कम, नाख गोटा। तो चार गो संगेर काला लक्कम, तो एन तिंका रहचकन संगेरिन का पैसा लेले काला हेलरकदन, इन्ना सरस्वती पूजा गही चंदा चिअना रई। तो चारों संगेम एम एकदम बढ़िया से केरकम, कछनखरते केरकम कि इन्ना तो सरस्वती पूजा गही चंदा चिओम और उसके एन चिओन, और उसके बाद हुरमी ठीक मनो कालो। तो जब लोरकुड़िया अंड़सा हेलरका रहचकम मला, तो अंड़सकम उसके बाद अख़ते रअदर कि सरकारी स्कूल नू एकासे व्यवस्था गुट्ठी रअदर रई। तो जे सरकारी स्कूल कमचका रअदर रई, असानुम जे पिलर लेखा कमचका रअदर रई, सरकारी स्कूल एन्ने रअदर रई, और जे बरांडा नू एन्ने पिलर लेखा लेखा मा कमचका रअदर रई, ई पिलर लेखा लेखा, और फिर इतरा का एन्ने हन्ने रओ दिम, एन्ने पिलर लेखा लेखा कमचका रअदर रई, एन तेंगना गही खाली चिहुट नना हेलरकदन निमन बुझवाना गही, एन्ने बरांडा नू, है मला। तो इतरा फिर दूरा गुट्ठी रओ, इतरा खिड़की गुट्ठी रओ, पहें आदिम मंजा मा कि एम चारों संग केरकम बढ़िया से, तो एम चाँड़े अंड़सकम केरकम। तो चाँड़े अंड़सकम केरकम, बस एन एन्देर नंजकन, एंग्है जे पुथी रहचा, अदिन एन्ने पिलर गुसन उइकन चिकन। एन्ने पिलर पिलर गुसन एम पुथिन उइयर की, उसके बाद एम बेचा गुट्ठी चिल काला लक्कम, इतरा बेचा चिल काला लक्कम। तो 9 बजे तरा रहचा, तो 8:30 बजे अंड़सकम केरका चिकम, आधा घंटा पहले। तो एम सोचकम कि एन्देर नन्ता रओ, गुचा ए हन्ने पुथिन इसन उइदन चिदन, और उसके बाद कादन बेचा। तो एम सन्नी बेड़ा नू कम से कम तीसरा चौथा क्लास नू रहचकम, तो अबग्गे लूर गुट्ठी मा रहचा, तो इसन एन्ने उइकन चिकन अबके एंग्है एन्देर रहचा तीनों संगेर ईरियर कि पैसा थैलन रहचा, ओथरअर की किताबन एन्ने चलखअर की, और एका किताब नू उइकन अदिन भी अबड़र संगेर ईरियर लेहचा कि एका किताब नू सारा हने संगेस उइया हेलरकदस ढिबन। तो आ ढिबन पैसा नू उइकन होसे, उसके बाद एन्देर नंजकम बेचा चिल केरकम नाखो जे संगेर रहचकम अबड़म। तो बेचा चिल केरकम तो ओन्टा संगेस गही दिमाग नू अख़ते रअदर कि पैसा एरर की नेखा भी लालची बढ़री कली, हम लावड़र सोचअर नर कि एन ले होदन, एन खड़दन होदन। तो अन्ने ओन्टा संगेस गही दिमाग अन्ने खुरफाती आइडिया बरचा, अरा आस एन्देर नंजस, एंग्है 200 ढिबन ले होचस अस्ते कुना। आ जब एन क्लास नू उक्कन, क्लास नू उक्कन देखी फिर एरदन मला, आ ढिबन जब सरस्वती पूजा गही फीस चिआ गे बरचा बाकी, तो आद एन्देर रहचा, असन मल रहचा। तो मल रहचा, उसके बाद गा एरर की बहुत एंग्है हालत खराब मंजा केरा, एड़पा बरचकन, उसके बाद ख़क्खरा भी नाश्ता पानी, और उसके बाद खूब चीख़कन भी, और उसके बाद आयो एन्देर नंजा, केरा धके आद ओझासिन मेख़ा के ओन्दरा, कि ओझासिन एदना रई, और ओझासिन एदे होले एन्देर मनो कालो, जे नम्है ढिबा रई आ 200 आद ख़क्खरो कालो। देखिए, ओझासिन मेख़िया आयो, एन छन्नी बेड़न गा एन हूँ बल्ला लक्कन, लेकिन मेख़िया आयो। और उसके बाद नंजा, माख़ा बेरी खूब धरी ओझा मती नन्ताचा, ओझास बरचास खूब धरी एक्के गुट्ठिन एरियस, और आस तिंगियस कि निंग्है संगेर दिम होचका ना, तो नेला तक नू निंग्है पैसा ख़क्खरो कालो। एन इस्ते कुना नाद भूत हुरमी उठवाचकन चिका रअदन, दांदर फांदर हुरमी नंजकन चिका रअदन, और आस चेंगना तक खंडिया चिच्चस, फिर झारा गुट्ठी बोंदस, अक्कुन 50 रुपया बोतल रई, तो दो तीन मोटर गोल नंजा चिच्चस, प्लस ना आड़ा इंजो हुरमी मोक्खा दम लगा के, और उसके बाद आस माख़ा के 8-9 बजे रात के चिलकरस एड़पा। उसके बाद अन्ने मंजा का एम, अन्ने मंजा, उसके बाद पैरी मंजा केरा। अब पैरी मंजा तो फिर एम चारों संगे एम काला हेलरकदम स्कूल। तो स्कूल एम्है कम से कम 2 किलोमीटर लेखा गेच्छा रई। तो फिर काला लेखा मला संगे संगे, तो चारों संगे एम कछनखरते काला हेलरकदम के चेरो तो एंगा गे पैसा केरकी रहचा, तो आ पैसन गा ने ले होच्चर, आ फिर ने होच्चर, आ फिर नेस्ते पैसा चिओन, अब एंगा गे तो बड़ी दिक्कत मंजा केरा, अब एकासे चिओन से पता मा, लेकिन एम कछनखरआ हेलरकदम और तेंगा हेलरकदम, का माख़ा ख़द्दय, ने एम्है पैसन होचकी रई, एम्है पैसन, से ओझासिन मिख़करदम, और पूरा एदचकम चिकरदम, डलिया गुट्ठी एदचकम चिकरदम, का ने होचकी रई, ने मा होचकी रई। तो ओझास पूरा अस्ते उकना नाद उठवाचा चिचकरदस, पूरा हेर खंडकरचस ओन्टा, और उसके बाद खूब धरी एन्दरा एन्दरा डहरे नू काना तक, 2 किलोमीटर काना तक एकदम तेंगते केरकन कि नमा गे कोई एन्दरा दिक्कत मल्ला, निमा गे एन्दरा कोई दिक्कत मल्ला कि ने मतलब हन्ने पैसन होचकी रई, ढिबन होचकी रई, आगरे मा हन्ने नाद धरो। तो एन्ने बअर की खूब तेंगते काला हेलरकदम। तो एका संगे सोचका रअदस, काहे कि एंग्है संगेर दिम ईरका जब तबड़ा दिम होर दिम पैसन। तो एका संगे सोचका रहचस तो खूब हन्ने मेना हेलरकदस कि एंगन दिम ननो का नाद, एंगन दिम ननो का। तो मतलब निमा गे एन्दरा टेंशन मल्ला, निमा गे एन्दरा टेंशन मन्ना रई। काहे कि ढिबन तो ने होचकी रई, अबड़र गे दिक्कत मनो। तो एन्ने बाते अबड़र मा जिंदर अंगोर खेओर कलोर नाद अरगचका रई लंदर फंदर। एन्ने नन्ते नन्ते पूरा तेंगते तेंगते 2 किलोमीटर आसिन असन गेच्छा स्कूल गेच्छा केरकम। और फिर किताबन एन्नेम जगह नू असन उइकर एन्नेम किताबन। और फिर उसके बाद फिर एम चारो जना नाखो जना संगेम बेचा चइल केरकम। तो एका संगे सोचकर चश्मा आ संगेस गे डर करे पूरा हालत खराब मंजा केरा, बैंड बज्जा केरा आस गे बांगदर। तो आस ने नंजस इतरा बेचा चइल केरकम। उसके बाद 200 कम से कम 20-30 रुपया उठवाचका चस, यानी 130, 30 रुपया, मतलब 30 रुपया उठवाचका चस, 170 रुपया बचवाचका चस। अब सन्नी बेड़ा नू थोड़ी ना एन्दरा, लेकिन झरा ओन्नर जबड़ा एन्दर नचोर, गोल ना नचोर पैसा। तो आस 130, 170 रुपया बचवाचका चस, फिर इसन किताब नू बरआ के, पुथी नू बरआ के, डलचा चिच्चस 170 रुपया, 170 रुपया डलचा चिच्चस, उसके बाद बेचा की बरचकम मा, तो फिर उसके बाद जब बचआ के क्लास नू उक्कन, अब आके एरा हेलरकदन कि एंग्है 170 रुपया पैसा रई और 30 रुपया मल्ला। तो आ संगे सन्नी बेड़ा नू रहचस, तो आस थोड़ी ना अख़आ लगदस कि मतलब 30 रुपया से अस्ते बेद्दोस, उठवाचा चिच्चस तो मीठा मुखा चिच्चस 30 रुपया अस्ते बेद्दोस। तो अन्नु आस 170 रुपया चिच्चस इसन, और उसके बाद उइय्या चिच्चस, उसके बाद एन ईरकन, उसके बाद फिर एन खुसमारकन केरकन। इसका मतलब, आयुन तिंकन फिर एड़पा बरआ की, हने आयुन गा अख़ा आद बआ लगी कि ओझा मतेसिन एदचका मला, हन्नेम ढिबा द ख़क्खरा बआ लगी। आयो बआ लगी ओझा मतेसिन एदचका मला, हन्नेम ढिबा द ख़क्खरा। मगर एन इसन पॉइंट ईरकन कि ओझा मतेसिन एदचकम हने अन्ने एन्दरा हूँ मा। एन इसन एड़पा बरचकन, उसके बाद ने होचकी रहचा अबड़ा संगेर गुसन कालो खेमन खूब धरी एलकताचकन मला, कि एन्ने नंजकदम, अन्ने नंजकदम, हन्ने ढिबा द ख़क्खरा। हाँ, मने आस तबे ने एलचियस। या तो आसिन एन्दरा हूँ मा तेंगना, होले आस थोड़ी ना अख़ोस मा कि एनके ढिबैन होचकदम तेंगना नाद फाद एन्ने अरगचका रई लंदर फंदर। तो आदिम मनी ओन्टा नम्है डर। अब डर मनी, एलचना मनी, अब आदिम नमन ढेरे बग्गे एलकती ची, आदि चलते नम्है एन्देर मा, एन्देर मनी काली। डर के चलते एन्दरा घोखदत आदिम मनी काली। जैसे कि तिंकन का, 12 बजे रात के काले, होले 5 किलोमीटर काले मला, तो 5 किलोमीटर नू 2-3 किलोमीटर निंगा आराम से काले, उसके बाद निंगा लग्गो एसकन एलचना लेखा लग्गो मा नीन आसानुम एलचे। बाकी बाद एसकन भी लंदर फंदर गुसन मल एलचे। तो अन्ने मने काले ओझा मती, अब ओझा मतिर गुसन भी काले, तो अबड़र ने एरे के एकासे नाद जैसा मंजकर तरनर अबड़र, मतलब, कोहाँ कोहाँ चुट्टी उइकर और सिंदरी टीका लगवाचकर और अंदाजी। अदिन एरर की नीन और पहले मिलचका रे प्लस नू और एलकतोचोर, एन्देर मने काले डर मने काले, या तो फिर अबड़र दिम बचोर कि मला नीन ठीक मने काले, ठीक मने काले, होले फिर नीन ठीक मने काले। और जैसे रई बात कि नाम अख़दत, कि नेकअन मगर पगला, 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 एक महीना बाचके मा तबड़ा सच्चे पगला मनर कालो। और नेकअन मगर बढ़िया, बढ़िया बाचके एक महीना तबड़ा सच्चे बढ़िया मनर कालो। तो अन्ने ओन्टा नम्है माइंडसेट मनी। तो अदिनुम सन्नी कुनन तेंगना के चिहुट नना लक्कन। तो ई ओझा मती डर एन्दरा हूँ मा मनी, तो नीम भी कमेंट नना की तेंगके, का एकासे लग्गिया, एकासे मा लग्गिया, उसके बाद दव लग्गो, तो फिर एन्ने एन्दरिम टॉपिक लेकर के अइय्या वीडियो कमना के चिहुट ननोन। तो ठीक है, अन्ती इन्ना होरमारिन दव उल्ला तंगआ तंगआ राय तेंगके नीम संगी बगर का निमा गे ओझा मती मनी लग्गी का मल मनी लग्गी। अगर बग्गे आलर तेंगियर की मनी लग्गी तो फिर ओन्टा वीडियो कमा के तेंगोन, और बग्गे आलर संतुष्ट ननर की मल मनी होले, दव कत्था रई, काहे कि निम्है जे कमेंट रओ, अदिक सवाल जवाब चिआ गे अगर एंगा रओ होले एंगा ओन्टा वीडियो कमओन दिम, और अगर मा संतुष्ट रओ होले गा मलम कमओन। तो गुचा तंगआ तंगआ राय तेंगके होरमारिन इन्ना दव उल्ला। जोहार।